लाना सख्त मना हे हो। रुक, रुक, रुक। कहाँ जात हो? का होगे? तीजा लेगत हों मैं दीदी ले जी। अरे तीजा बीजा, तीजा मुजा जाना नहीं है। तीजा जाए बर सख्त मना है गांव में। जब गांव भर में घूम घूम के चिल्लात हो, गांव के बहू बेटी तीजा पोरा जाना मना है। अरे त तोर बहिनी नहीं है त ते तीजा लेगे बर नहीं जात। अरे हमर बहिनी है त हम लेगेंगे, का होगे तकलीफ तोला जी? अरे भैया, कोरोना महामारी पड़े है तो तोला हरिया सूझे? त मास्क तो लगा हन ना, ये दे, देख। लगा है, तब नहीं जाना, गांव के बहन नहीं जाए, गांव के बेटी नहीं जाए, मतलब नहीं जाए। उतर वो दीदी, चल। काबर? अरे नहीं जाते, हमर गांव कोई बहू बेटी नहीं जाते, हम न लेगत हन, न लात हन हम, हमर गांव नियम है। ले ना, नियम है कहाथे, नहीं लेगन देन कहाथे, कैसे करबे? अउ का, एक ठन में रोग दिखाई है यार। हाँ, मुड़ी कान डाले, ढाक डारे, बहू बेटी के बारे हम कुछ नहीं बोल सकन। घर में छोड़ के आ। ये दे। चल बैठ दी, चल। हाँ, घर में छोड़ के आओ। अउ जाना नहीं, वो डाले भुलकना नहीं। नहीं भूलता, सब डहर हम गांव का आदमी खड़े हैं। हाँ। याद रखना, कोरोना जाना नहीं। तीजा पोरा लेगना लाना सख्त मना है। हो।